ए दे हाथ की झाड़े छै ए दूगो बिस्कुट ले जल्दी से। बिस्कुट नहीं मिलतन पहले एकरा पैसा दो, उधार 200-300 टका। तोरा दिमाग उमाग घुमलो छौ की रे? हैं तोरा पैसा लेके हम भागी रहल छियै? हैं चिन्है छै हम के छियै? चिलर मारा कहीं का। 200-300 टका होलो छौ कि 2-3 हजार नहीं होलो छै? चल उठ, बिस्कुट ला जल्दी से। 200-300 उधारो भए गेल छै। उठ न, ताकै कोन चीज जो ने या घन चक्कर सब आदमी। ला जल्दी यहाँ। आपने दे दिलन बिस्कुट उधारो, अगला बार नहीं मिलता। अरे आबरी देलहन रे, जखनी एबे तखनी न सोचबे। अखनी बिस्कुट मिली न गेले तो लिखी लिहा चुपचाप, समझल? लिखी लिहा, देबो कखनो। कहाँ आब जाय कन्हे कोना बिस्कुट दाबबै, कोई नहीं छै रास्ता तोरा। की की छुपैला? कहाँ कहाँ कुछ छै? ए कहाँ कुछ छै? छै। ए कुछ छुपा रहल कुछ नहीं छै। छै। अरे कुछ नहीं छै। उ जमीन की करा? अच्छा अमरजीत छोड़े ने, बिस्कुट राखल के जेबी में नहीं देखलिए, नहीं खिलेते नहीं है, ओते तेल वो लगबे के जरूरत नहीं छै। ने सुन, काल खनो बड़का भैया के बर्तारी आबै छै, रसगुल्ला ढाबै, एकरा थोड़े बोलेबै, चल। आया नहीं बोलबे के छै। एकरा नहीं बोलेबै। बरतोहारी रसगुल्ला खिला दै छियै बिस्कुट, नहि तऽ यहाँ रहिन हमरा से नहि खिलेतै। अरे अरे रुक ने, रुक ने, कहाँ जाइ छ तो सब? अरे हम कहाँ कुछ तोरा सबके कहले छै? अरे कोन बिस्कुट ओतेक हमे हले ने, एगो आरू छै, आरू छै, खो खो। ई खेमे तबन हमहूँ खेबौ ने। हाँ हले खो। भैया के बरतुआरी वहाँ कत खाओ। है हले खो, ले खो, खूम खो। हाँ एक नंबर, एक नंबर। अच्छा ई न सुने, बिस्कुट तऽ तोरा सबके अरे रुक ने, बिस्कुट तऽ तोरा सबके खिलेबे ने केलियै, तो अपनो भाइयों के बरतवारी में हमरो लए जइहे, रसगुल्ला सब हमरो ने मिलते खाय ले। ए, रसगुल्ला की बात है जो खस्सी की मिर्च खस्सी। अच्छा इना सुनो, इतना गोस की हतन ना आरू कुछ खिलेते पिलेते तब ने। अरे ने ना ई यार इतना गोस कुछ नहीं, इतना स्टाइल पानी में पार छी की है बरजी। खसिया खसिया आउ खिबो खसिया। अरे चल ने, तोरा आरू खिलेबो, जते चीज खेमे ने वहाँ चल, तोरा दुकान में घुसा दे छियो, चल चल ने, की खेबे जे खेबे वो खिलेबो, चल। खिला देबे करला। हाँ। ठंडा पिला दिया एगो। ठंडा पीबे? हाँ। यान ठंडे पिलबै छियो तोरा या। ए छरा रे, ए स्प्राइट दे एगो। पहले से तोरा पास उदाहरण छै पैसा फेनो आबि गेला। अरे उधारो हरदम उधारे हम ले लाबै छी रे। आय पैसा छै तोरा, पैसा देबो, लाओ स्प्राइट पहिने। बढ़ गया ने तऽ हरदम सोचै छै कि उधारे ले लाबै छै। ले पी, खोल खोल सील तोड़ जल्दी, इन्ने आउ ने। खोल हां। चल खोल, अरे पिए दे हमरा। हाँ, ले पी पी। हाँ, दे दे। के घोट के। आय रुक ना। गिरे ना। पिला पिला, देखला पी लेलियौ ने? हां। आय कहूँ सब रसगुल्ला जे छै खिलेबा हमरा, स्प्राइट खर्चा एक करना छै। मिनट, फोन आबै छै। हाँ फोन उठा ले। हाँ देखा ई के कते छै, 100 टका खर्चा कर लियो है, देख कते दाम छै एकरो। की भेलै? हाँ आ बरतुहारी बरतुहारी कैंसिल भए गेलै, तब नहि एतै देखै लए। बरतुहारी कैंसिल घूमि गेलै रास्ता से आ तोरी के। ठीक छै, ठीक छै, राखू। की की ले बरतुहारी कैंसिल भए गेलै? कहलकै कि रोड टूटलो भंगलो नहि छै, कहलकै गाँव नहि करबै बियाह, हमरा पसन्दे नहि छै, भागी गेलै धर रास्ता से। अरे धर ई बहिनी के, हमे सोचलिए कि जइबै बरतुहारी में रसगुल्ला अरहिन खस्सी अरहिन दाबे, ई बहिनी के स्प्राइट खर्चा करवा देलकै। एक तऽ पहिले से उधारो छै, हम कहाँ से देबै? रुक, दिमाग लगबै छी। हे रे, हे रे, हमरा एगो काम याद आबि गेल छौ। भैया कहने रहे कि घर में बकरी बच्चा दे वाला छै। सुनला, हम तुरंत आबै छियौ, ता तक में तो सब पी, हम तुरंत आबै छियौ। सुनला, तुरंत आबै छियौ। अरे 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 भागे पैसा कते रे? ए वएह भागला, अब तो तोरा पैसा दे। ए दै छियो, दै छियो, त रुबाब से नहीं बोल। पैसा पैसे लेबे रे। पहिले दो पैसा दो। पकड़ यहाँ रुबाब से नहीं बोलबा हम मैं एबो तो देखो नहीं पड़ते चल वाला नहीं छियै चल। हां आइबो तो रुबाब से नहीं बोलबा हम मैं एबो देखो पी खा। जोन जोन तोरा रंग रंग बहुते आबै छै जिमे हम पैसा न स्प्राइट पिलाबी जाइ छै। ई बहिनी के भूखा नंगा सब। जितेंद्र हो फेर चलो अइले हमरा लूटैले कि ननु कहिए लागे तू नहि छु घरम की रे। हमरा बुझाय छै। अच्छा की करबो मुर्गा पर छै पार्टी। मुर्गा के नहि पार्टी छै खस्सी। ओहो मुर्गा के खस्सी ने। हां एगो आदमी घटी गेलै कहते नहीं कि हमरा नहीं बोले ना घर पर अबे करे चिक रहे इतना कहते हमरा नहीं बोले ना रे तो सब एक पार्टी हां के हां चलो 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 ए नाम तो छुटिए जते। आहो छिए घरे में छिए हम घरे ए घरे में छु तोरा है खोल तोरा महाराज कन्ने कन्ने ने खोजलियो वो हारी कोनटा गल्ली कुच्ची सगरे खोजलियो। ओ घरे में रहिए एते चिक रहियो नहीं सुनै बात नहीं बोले छै लोग घर में सुनै रहिए सुनै रहिए उन कनटा दोसरो काम में बिजी रहिए। हां तो बता रे पार्टी में कहां जाना छै। देखो एगो दोस्त यहाँ से फैंसन के निमंत्रण आयल छै। वह में छै गोल गोल खस्सी के मिठाई घेच बनैलो गेलो छै खस्सिया की करबो जइबो जइबै ने तबे ए जइबै ने खस्सी के मीठ आरो हम छोड़बे कहिए चल ने कखनी जइबै गाड़ी लो ने गाड़ी निकलत गाड़ी। अरे तो तू तुरंते हम गाड़ी ले ले छी। हे देखो ने हमरा तेलो भरल ने जरूरी छै तेल भरले छै खस्सी के मीट के त हम्मे जे छै ने तेल 500 के पहिने ओ खाओ पिलबो। अबे गाड़ी निकाले छियो। तजिम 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 हां देखिया पकड़ जा रे पकड़ छियो देखिया तटा आराम आराम से ढलान छै। हां ओ हड़बड़ के नहीं छै। हां ओ हौले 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 चल ले ये हाल का। हां चल ठीक छै हेलमेट पिन्है छियो तनटा रुक चल बैठ बैठ जल्दी पिन्हन बैठो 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 बैठ और ई बहिनी के आगू में पिन्हबे हेलमेट। हां चलो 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 आई ने के ये हाल के जाइ कोने कोन निकली गेलै। हां ठीक ओ चलते पार्टी गदा फड़ा मां पर गई खस्सी सी जीक में पालते आई आराम आराम चलो मां खसिया सी जितेंद्र भैया चले। अरे मिललो को का कीड़ा मुर्तरा बनी के एको गो कहाँ झलकै छै यार। बहन वर्दी एक तो पुलिस सबके चोरैले छियै आ जहिया पकड़ा जेबै ओहू दिन वेलतै अपनो दोनों के। एक कहूँ एको मुर्गा फसै छै एकरा बनी के एकरा से अच्छा त हम गैया भैंसा चरबै रहियै हम जो भुट्टो बेची ले रहियै लोरी बेची के। अरे सहिए तो कहला हमरो गाँव फाटी रहलो छै बहन के जहिया से पुलिस के वर्दी चोरैले छियै। की करना यार ई सब करला से कोई फायदा नहीं छै। चल हटा यार चल छोड़ दूसरे काम करबे कोनो चल सहिए केला चल कोनो जुगाड़ चल यार हटा वर्दियो दे देबै बहन। हाय आबै छौ आबै छौ आबै छौ एगो तू देख जा अरे कोनो किनार छियै की रे पुलिस छै ओ लागे छै आइ फसलियो। ए रुक रुक आइ भाई हेलमेट कहाँ छौ? हेलमेट साहब जी हेलमेट छबे करे गर्मी में नहीं पिन्है छियै। मामला चुकी रहे। अरे तो सब ओते कहिना चिकरे छै एगो बात करन दे हैं सब भाई कहबे की कहते वहां। साहब जी सर जी गर्मी काफी रहे ने ये लिए हेलमेट है यहाँ धे देने छियै। सब चीज तो तोरा देखे जो ठीके ठाक छौ तरी में अंडरवियर पिन्हले छै। मोर तोरा बहिनी की कोन पुलिस छिके कहै छै जंगिया पिन्हले छै यहाँ मोके हथियार चेक करते बोलो ने अंडरवियर ई सब पुलिस नै छियै सारा बगला छै। तो सब की बोले छै रे? ए तो की बोले छै रे? आ तोरी मां के तो पुलिस साइड के देख की की करे छै रे? ते तब की कच्छा बनियान कौन पुलिस चेक करे तक हम कहीं न देखना छियै कि कच्छा बनियान चेक करे हथियार चेक करते हैं ये कुछ व्यर्थ नहीं चला छै नहीं बंद बतवा है हथियार चेक करे छै बेकार पुलिस है। तो पुलिसो पर पूरा रोब से बोले छै कोनो बात छै की हम कच्छा हम यही लिए चेक करे छियै कि आजकल के जे छै ने कच्छो में हथियार लग घुरे छै तबे तैना सुन वह हथियारो में दू हथियार नहीं छौ एगो ओरिजिनल एगो डुप्लीकेट नहीं छौ। नहीं नहीं छै ज्यादा सब छै त खोली के देखा दे। अच्छा ठीक छै बहुत देखलिए तोरा रंग रंग के बच्चा मोबाइल कहाँ छौ? मोबाइल? हां, मोबाइल आनलो छ तोरा? तोरा पास छौ? नहीं सर, बच्चे मोबाइल तऽ घरे भुला गेली। मोबाइल हमहूँ कहाँ लिए मोबाइल पारलियै कहाँ छौ? जल्दी। मोबाइल रे। सर जी, चार्ज नहि नहीं रहे। छौ तो ओकरा लेली, तोरा सबके 5500 के लागतो तो लागतो। तोरा बहिनी मोबाइल नहि रहै छै, ओकरो फाइन लागै छै रे। रास्ता में कहीं एक्सीडेंट हो जमे हाँ। तो केना घर पे कहमा कि हम एक्सीडेंट हो गेलियै? हे मैयो, ए बाबू, हमरा चोट लागि गेलै, यहाँ यहाँ चोट लागलै बचबो हो। केना कहमा, केना कहमा बताता? आइल या फाइन लागतो सबके 5500 रुपया तो तीनों दे। सर जी, वैसे ई बात तऽ तुम बिल्कुल सही कहलो, हम एकदम बिल्कुल मानै छियै, सहिए। आ जिमाम अगर मोबाइल नहि रहतो तऽ अगर एक्सीडेंट हो जेबै तऽ केना फोन करी के बतेबै? सहिए, बात सही कहै छै साहब जी, बिल्कुल बात है। ई सर जी बढ़िया छै। बेजोड़ छै तऽ। हमे नहीं छै बढ़िया की रे? हाँ, तहु तहु बढ़िया छौ। आ ई ने सुनो ने, आइ खुना मोबाइल नहि आनले छियै, आ काल खुना उन्ने से घुरबहो ने तब जे छै हमे सनी पैसा ले ले अयबहन, पैसा नहि छै जिमामे। आ काल सर जी एना 11 बजे अयबै। हाँ। की करबै? करियौ ने, पैसा जो राखने रहो, ध्यान दो 500 टका छै। वही सब जो तू ये नकली नहीं तो पुलिस पैसा झूठे जने तनी के तू जे कह जो हाँ, चल काल खुना, काल खुना लै छै। हाँ हाँ, ठीक छै, ठीक छै, काल देन देब। हाँ हाँ सर जी, काल दए देबै की है? 11 बजे, 11 बजे, 11 यही बजे। यही ठहर रहियो तो 11 बजे। यही पर रहियो। 11 बजे, 11 बजे। छियै रात दिन 11 यही बजे, पर 11 बजे। रात दिन। मुतनी। हौ लौरा हाथ मिलबै छै हमरा। चल बैठ वहाँ। सर जी ठीक छै, काल खुना हमे निकल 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 निकल। रुको रुको रुको, चलो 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 चलो। ख्याल से दे दिया पैसा, ठीक ने? सर जी आबै छी एकदम। एक नंबर पैसा कर करिया नोट देबो। हाँ हाँ, जो जो अही गो छियै रात दिन यही गो अग्नि मुतनी जे भी हेतै अही गो छियै। ठीक छौ, काल अगर पैसा नहि देले तऽ बता आज देबो। को ड्यूटी खत्म भए गेलो, ठीक ने? चल आ कुर्सी उर्सी ले चल, की करे मतलब? उठा उठा उठा। ना ना, बैठ ना, एकते में उन्ने से बैठ ना। लइए लेब है ना? हाँ, पैसा तबे कई हाथ से। तोरा बहिनी के तऽ अभियो नहि आबि रहलो छै, कखनी एते में सब लागे छौ छोड़बै की ने रे? पैसा वो तीनों लए के। अपने दोनों मत के ठकारा रो की रे? ना रे, पैसा लग छोड़बै, देख ने, अखनी नहि एते ने, काल एते ने दिन के काल आ से अखनी से बिहान तक ओकरा देखबै। यहाँ रहलो छै तऽ आब लइए के जेबै। नहि पैसा। हेतै तऽ बहन 20-25 साल भी लागतै, लेकिन पैसा लए के जेबै। आर तोरा बहिन के बैठते बैठते भोर भए गेलो रे। रात भर अइले। एक बात और छी। हाँ। रात को मीट कुछ अलग मजा आयल। ओ तबे की ओ बर्बाद हो गेलियै तऽ। ई देखै छी ये सब यहाँ छै रे, रात भर यहाँ सुतलो रहतो सब की है? तू की कहि गेलो रे यहाँ से? 11 बजे अयबै एलै तऽ बिहान है, सोचला भागे के प्लान बनेले रह की रे? भागे। हमे सब तोरा देखलियो कि ईमानदार है मां कि तो देह में अच्छा मनस घुस, लेकिन तो कहूनो नहीं करला। नहीं नहीं, ईमानदारी छियै एकदम, जन्मोतिये ईमानदारी छै अपना सब में, खून में लिखलो छै। तो ईमानदार है। अच्छा अच्छा, ठीक छै। हैं? तो जो नहि छै तोरा पैसा के चक्कर में हम मक्खर से रात भर भोकबेलिए। ओ तोरा मक्खर भोकै छै एकरा के। अब तो कहबे गलत तो नहीं समझो, रात भर भोकबेल के ना नहीं कि सूंग थेल के सूंग। अच्छा की करबो, बहरी मक्खर रहते छै, तोरा रुकैल के कहले रहनी एठाम, घर न जाबऽ पड़े। कही गेलो रहे कि पैसा देब हम तो देब हम, कहूँ तो अइले रात। अच्छा अच्छा ठीक छै, तोरा पैसा के चक्कर में रात भर मक्खर से कटबैले छियै। चल सूद निकाल पैसा के, पूरे पैसा निकाल। पैसा? पैसा हमरा हाथ में ते छौ पैसा। 10 टका छौ। 10 टका? हमरो जिम्मा में तऽ पैसा नहीं छै। उ राति मुर्गा उ खस्सी के चक्कर में 50 टका के माल नहीं आनले रहे। तोरे आनले रहे। हमही आनले रहियै तऽ 50 गो टके रहे जिम्मा में, तऽ पैसा कहाँ छै हमरा सनी जिम्मा में? तऽ 20 टका रहन तऽ नहि चौक पर चाय पीलहो, हमरो जिम तऽ 20 टका ने रहे। सर जी, पैसा हमरा सनी जिम्मा में नहीं छै, सब पैसा खर्चा हो गेलै। वो एकरा जिम्मा में 10 टका रहे, 50 टका के राति माल पीबी गेलो रहे। तोरा बहिन तोरा 10 टका ले हम रात दिन यहाँ बैठलो छै। हे देखो, अब देखो, अब जो चलो हमरा सनी घर जेबहो ने, वहाँ तोरा सनी पिला देबहो माल उल, सुनलो? खस्सी के मीट होई एक नंबर खिलेबै। की कर मुखिया से पीलहु नहीं जाए हपोटिल में की? अच्छा रुको। हैं की विचार? ऐ ना सुन। हैं? माल छौ की? माल तऽ वैसे छै संपर्क में। पीबो की दे देथिन एक आध पेग लगा लेतियै, लेकिन बादो में फेर पैसो लेबो। और तोरा बहिनी के दारुओ पीते पैसो पहिले दारू तकरा पिलाए बहिनी के बाद में जे। अच्छा रुक। हाँ हाँ सर जी, माल छै, चलो ने कते माल पीबो तोरा सनी पिला के घोलटा देबो। एक नंबर माल छै, एक नंबर महुआ। सुन एक नंबर माल छै। हाँ दारू की छोरी वाला रे। नहीं छोरी नहीं, मतलब माल उ नहीं बुझे छै। पीबन पीले नहीं हेबो कहिए, अंगूर पिस्ता बादाम सब किशमिश दे के बनेने छै। हाँ सर जी, तुरते हम माल के तुरते भांज लगा दै छियै। एहि ने बगल में आबो ने, हम तुरते माल के भांज लगा दै छियै। अब चाबी एहिमे रे, आबो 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 नु ने, की देखै छौ? आबो हे रे, मोबाइल निकाल निकाल। फोन करो, फोन करो, मंगा लेबो। एक मिनट सर जी, माल वाला के फोन करै छियै। लगा, लगा, अपने के लगा। जे छै ने माल हम दिलवा दै छियै। ठीक छै। हेलो हल्दी असली दरोगा। कौन चोर रे बहिन चो हमरो। हाँ भैया, हाँ हाँ माल नहीं छौ उ एकदम अथी वाला अंगूर बेदाना सब डाललका, सेब डाललका। पहला राउंड कस, पहला। हाँ पहले राउंड वाला कस। ए तनटा दरोगा सब छै जे तनटा पीते। ए भागलो है रे, ए ले भागलो रे। आई को कोन पुलिस रही रे? ए गेल गेल रे, गाड़ी ले गेल रे। ई पुलिस रे रे, ई जरूर कोनो चोर है। तो तोरा तो लोग वजह से हमरो गाड़ी गेले। हमे के जो थाना में चलो रिपोर्ट लिखिबे मिली। तोरा कोची तोरा तोरे से तोरे से कर ने गेलियो वहाँ खसी के चक्कर में हमरा गाड़ी गेले। आओ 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 गाड़ी हमरा आओ बाबू, हमरा दिमाग खराब हो रहल छौ, हमरा माथो पटीस तो। की भेलो, कौन छै रे? की देखे छै तू केच करे? ई थानाक दरोगा छियै। दरोगा तो ई थानाक दरोगा छ? हाँ हमी छियै। हाँ ई अपनो थानाक दरोगा छ के। साहेब, समझले ने? दरोगा तो- साहेब छिके। हैं तो समझले ने, ये दरोगा छ के। दरोगा दरोगा, वाह, ये दरोगा छ के। आ उ दूगो जा भी ले गेले उ के रहे? केकरो दुनू तो बात करे छै रे? एकरी बहिन के कोई वर्दी पिन्हे सके छै, अपन दरोगे छियै। अच्छा तो ई थानाक दरोगा छ के ने? हाँ दरोगे छियै। आ की नाम हेलो तोरा? रवि। रवि, तब बाप रे रवि देखे ने ई स्टार अरहिन लगा के अइलो छै, आ पजामा लागे छै बेचने छै कन्ने, जूता घुमले। अच्छा ठीक छै। ई सिलवैले रहे कन्ने से कि चोरा के आनले छै केकरे? ई मिलै छै सरकार तरफ से, तो नहीं जोलै छै। अच्छा अच्छा सरकार। सुने रे, सरकार ने एकरा दै छै। आजकल चोर ने भी कहे छै कि हमरा सरकार ने वर्दी देने छै। अच्छा ठीक छै, तोरा सरकारे वर्दी देने छै। हाँ। आ पजामा देल भुलाय ओ वहाँ धरले रहिए, चोर ले के भागी गेलै। अच्छा अच्छा तोरो चोर ले लेके भाग गेलै। हाँ। अच्छा ठीक छै, चोर छै ने। हमे जानै छियै कि तोरो वर्दी कहाँ गेल छै। ई नहि, ई नहि आननु, ई नहि, ई नहि, ई नहि।